कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणि चण्डी श्रीदुर्गादेवी नमोऽस्तुते। वसुदेवसुते काळी वासुदेवसहोदरी वसुन्धरे श्रिये नन्दे दुर्गादेवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गादेवी नमोऽस्तुते। शङ्खचक्रगदापाणे सारङ्गायुधबाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गादेवी नमोऽस्तुते। ऋग्यजुस्सामधर्वाणश्चतुः सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गादेवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथसहोदरी कृष्णरूपधरे दस्ये दुर्गादेवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे सर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गादेवी नमोऽस्तुते। अष्टबाहुमहासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहासप्रिये भद्रे दुर्गादेवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकाममवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति। इति श्री दुर्गाष्टकं सम्पूर्णम्।